साथियो, डुग्गर प्रदेश धरती दे इक मन्ने परमन्ने दे ब्राडकास्टर न डोगरी दे, रमन केसर। रमन जी, तुं'दा मता मता धन्नवाद। तुसें जेह्ड़ी गल्ल लिखी, ओह् गल्ल ना अंदर तोड़ी पुज्जी साढ़े, और मिगी बी नेहा पता, लेकिन थुआढ़ी में इक पूरी डिटेल च समीक्षा बी सुनी। सुनने दे बाद च फिर में एह् सोचेआ कि नेईं, तुसें जो आखेआ बिल्कुल स्हेई आखेआ, और एह्दा सारे डोगरें गी बी पता होना चाहिदा। और तुसें बा कमाल गल्ल कीती, तुसें आखेआ कि एह् विश्व मातृभाशा दिवस जेह्ड़ा ऐ, एह् ध्याड़ा जेह्ड़ा ऐ, एह् शहीदें दा ध्याड़ा ऐ। एह्दे पर ना मुबारखां दित्तियां जंदियां न, ना एह्दे पर बधाइयां ते ना गै जश्न होंदे न। खैर, चलो, जेह्ड़े जेह्ड़े प्रोग्राम होए, ओह् अपने तरीके कन्नै सारें कीते, लेकिन तुं'दी इक गल्ल बड़ी अच्छी लग्गी कि इस ध्याड़े दे उप्पर संकल्प लैता जंदा ऐ। उस संकल्प लैना बड़ा जरूरी ऐ। और मेरी अपील सारे डुग्गर प्रदेश वासियें अग्गें ऐ कि संकल्प लैओ, अग्गें बधो, अपनी भाशा दे प्रचार प्रसार आस्तै बधो। इसी जिस तोड़ी पजाई सकदे ओ, पजाओ। अपने बच्चें गी बी डोगरी सखाओ, हर बंदे गी डोगरी, जेह्ड़े तुं'दे कन्नै कनैक्ट न, उ'नेंगी सखाओ और डोगरी दा प्रचार प्रसार करो। और इक गल्ल होर रमन होरें आखी, ओह् बी बड़ी दिलै गी लग्गी। ओह् आखन लगे, जेह्ड़ियां अस वुमेन डे मनाने आं ना, ओह्दा बी लोकें गी हैनी पता। ओह् बी नच्ची नच्ची धूड़ां कड्ढी ओड़दियां जनानियां, आखा दे उस दिन women day, special women day. Basically women day केह् ऐ? इक फैक्ट्री च अग्ग लग्गी, 150 जनानी मरी गेई। एह् ओह् ध्याड़ा ऐ। उस ध्याड़े गी सोग च मनाई लैओ जां फिर जश्न मनाई लैओ, एह् तुं'दे पर डिपैंड करदा ऐ। कमाल दी गल्ल आखी तुसें महाराज, तुं'दा बहुत बहुत धन्नवाद। और तुं'दे जे लोक डुग्गर प्रदेश दे ओह् महान ब्राडकास्टर डोगरी दे, जिसलै साढ़े प्रोग्राम गी दिक्खियै कमैंट करदे न, सानू बड़ा फखर मसूस होंदा अपने पर बी। और असें लगदा कि अस जेह्ड़ा कम्म लेइयै चले हे, जेह्ड़ा मिशन लेइयै दा न्यूज़ रूम 24 आवाज चलेआ हा, अस कुतै ना कुतै सफलता दी उस सीढ़ी दे पैह्ले पड़ाव दे उप्पर पुज्जी गे आं। जिसलै इ'यै ले बड्डे बड्डे जेह्ड़े साढ़े लोक न, जिसलै ओह् सानू कमैंट करन, बड़ा अच्छा लगदा। इंद्रजीत केसर होरें बी इक दिन कीता, जेह्ड़े जम्मू कश्मीर दे इक अधिकारी न, जेकेएस अधिकारी, और डोगरी दे बड़े अच्छे लेखक न, उ'नें बी कीता। होर बी मते सारे कवि। फिर असें लगदा कि नेईं, असें जेह्ड़ा मिशन फड़ेआ हा, ओह् बिल्कुल स्हेई हा। और तुं'दा सानू साथ चाहिदा, अस अपने मिशन च लग्गे दे आं। ते साथियो, नमस्ते। खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। अज्ज साढ़े कोल कविता जेह्ड़ियां न, गीत ने जेह्ड़े कविता साढ़े कोल अज्ज ने, सूरम सिंह जसरोटिया हुंदे ने, रेखा ठाकुर ने और पद्म श्री मोहन सिंह सलाथिया होर, उं'दी बी इक साढ़े कोल कविता ऐ। ते सारें कोला पैह्लें में तुसें गी रेखा ठाकुर हुंदा इक छोटा जेहा गीत औंदा कि जैह्र नशे दा, जेह्ड़ा अज्जकल चिट्टे आह्ला कम्म चले दा, ओह्दे पर लिखे दा ऐ। पैह्लें इसी सुनो तुस, एह् हर घर दी इसलै जरूरत ऐ। हर बंदे गी सुनियै एह्दे पर अमल करना, अपने बच्चें पर ध्यान देना और उ'नें लोकें गी बेनकाब करना जेह्ड़े चिट्टे दा कम्म इत्थै करा दे न, नशे दा जेह्ड़ा कारोबार इत्थै करा दे न। एह् सुनो रेखा ठाकुर हुंदा गीत। जैह्र नशे दा बेचै करदे, लानत लक्ख जमीरें गी, जींदे बुत्त बनाई दिंदे चलदे फिरदे हीरें गी। दिक्खी हिरदा लीरा होंदा, मां दा एह् पुत्तर मरदे न, कैसे कुफर कसाई बैठे लाश दे सौदे करदे न। दूशत करदे कुक्ख माऊ दी, कन्नै मिट्ठी सीरें गी, जैह्र नशे दा बेचै करदे, लानत लक्ख जमीरें गी। तुप्पी तप्पी कड्ढो जो बी देश गी हीना करदे न, रज्जे ढिड्ड बजाई फिरदे, खाई खाई गै मरदे न। आदमखोरे पक्के जेह्ड़े करदे खूनी नीरें गी, जैह्र नशे दा बेचै करदे, लानत लक्ख जमीरें गी। जिस अग्गी तुस झलकै करदे, जिस अग्गी तुस झलकै करदे, अल्लड़ कोमल बच्चें गी, मंदलै रस्तै सुट्टै करदे, अज्ज अकली दे कच्चें गी। इक दिन तुं'दै आई पुज्जनी जो, लाइयै अग्ग शतीरें गी, जैह्र नशे दा बेचै करदे, लानत लक्ख जमीरें गी, जींदे बुत्त बनाई दिंदे, चलदे फिरदे हीरें गी। शुक्रिया। एह् तुसें सुनेआ रेखा ठाकुर हुंदा, नशे दा जैह्र जेह्ड़ा ऐ, ओह् कि'यां खोखला करा दा साढ़ी पीढ़ी गी। और एह् बड़ा जरूरी ऐ कि लोकें गी एह्दे बारे च जागरूक कीता जा। गीत गाइयै, लिखियै, गजल गाइयै, कविता सुनाइयै, जिस बी तरीके कन्नै लोकें तक्कर एह् गल्ल पजाई जा, एह् करनी चाहिदी। और अस बी चाह्न्ने आं कि सारे लोक साढ़ा इस केह्ड़े मिशन आस्तै साथ जरूर देन और रेखा हुंदे इस गीत गी होर ज्यादा पॉपुलर करन। साथियो, अग्गें चलने आं। मोहन सिंह सलाथिया, पद्म श्री, साढ़े जेह्ड़े डुग्गर रत्न न, उ'नें इक कविता, आखदे कविता पुरानी ऐ, लेकिन अज्ज दे जमाने पर बिल्कुल सटीक बैठदी ऐ उं'दे लोकें आस्तै जेह्ड़े डोगरा रियासत पर सवाल उठांदे न, जेह्ड़े आखदे न एह् ढाई जिलें आह्ले लोक न, उं'दे पर ऐ। कविता नांऽ ऐ कानी बंड। एह् सुनो तुस, मोहन सिंह होरें किन्नी प्यार कन्नै ते किन्ने उ'नें लफ्जें कन्नै इ'नेंगी सट्ट कराई ऐ। ते तुस सुनेओ इसी जरूर और समझेओ किन्नी गैहराई बिच एह् शब्द जेह्ड़े न, एह् लखोए दे न। कानी बंड। जित्थें बंड होई जा कानी, हक्क मारियै जाबर हस्सै, उत्थें कैह्दे रिश्ते नाते, कैह्दा रोन भरापे आह्ला? जो कमाइयै ढेरी लांदा, उसगी हक्क नेईं खाने दा। ते जेह्ड़ा बैठे दा बेह्ला जां फिरदा बस बन्नै बन्नै, ओह् अन्नदाता बनियै फिरदा, खाई पीयै बचेआ खुचेआ साढ़े बक्खी छंड करांदा। उत्थें कैह्दे रिश्ते नाते, कैह्दा रोन भरापे आह्ला? उत्थें सांझ भ्याली एका, निरा मुरा इक भरम भलेखा। उत्थें सांझ भ्याली एका, निरा मुरा इक भरम भलेखा। लारे, नारे, दाड़ेबाजी, एह् करगे, अस एह् करी देगे। फोके फैरें शेर निं मरदे, चिड़ियें आखै बाज निं डरदे। अन्ना होऐ बंडावा जिसलै, तां हत्थ उसदा फड़नै पौंदा। साथ होऐ निं जेकर चंगा, तां रिश्ता जंजाल बनी जा, तां रस्ता जंजाल बनी जा। पेई जंदे उमरें दे रोने। इक अंदर इक नंगा फिरदा, दूआ सूट जरी दा लांदा। इक भुञां टाटे पर सौंदा, दूआ फुल्लें सेज सजांदा। उत्थै कैह्दे रिश्ते नाते, कैह्दा रोन भरापे आह्ला, कैह्दा रोन भरापे आह्ला? हसदे बुल्लें अपनी खानी, गप गड़ाका सांझा लाना, कैह्दा मीह्ना, कैह्दी हानी? निभेआ जिच्चर असें नभाया, ते अस हून बी नाबर नेईं ओ, पर तेरी गै नीत निं सच्ची। अस केह् करचै, अस केह् करचै? कानी बंड बड़ा चिर झल्ली, चिड़ियें बाज डराए किच्चर, शेरें घाऽ बथेरा खाद्धा, मूंह मलाजै सी नेईं कीता। ते तूं उल्टा हक्क मारियै साढ़ी मित्तरता गी दागें, करें भरापा दानू साढ़ा, ते फ्ही बी अस सुनदे रौह्चै, दिखदे रौह्चै, सी नेईं करचै। एह् नेईं होना, हून नेईं होना। निभेआ जिच्चर असें नभाया, ते अस हून बी नाबर नेईं ओ, पर तेरी गै नीत निं सच्ची। अस केह् करचै, अस केह् करचै? ते साथियो, एह् तुस सुना दे हे मोहन सिंह सलाथिया होरें गी कानी बंड। एह् उ'नें लोकें गी जवाब हा जेह्ड़े डोगरा रियासत पर ते ढाइयें जिलें दा सवाल साढ़े कन्नै करदे न, फिर तुं'दे कन्नै कैह्दी रिश्तेदारी? बाकमाल लिखे दा। ओह्दे बाद च अग्गें चलने आं। सूरम सिंह जसरोटिया होर बड़े अच्छे कवि न डोगरी दे। उ'नें इक कन्नै मैसेज बी भेजे दा कि बसंत राम बसंत हुंदी कविता ऐ छड़ें दा ब्याह्, छड़ें दा केह् जीना। कविता दा नांऽ छड़ें दा केह् जीना। उ'नें पूरे कुआरें पर इक कविता लिखी दी ऐ। ओह् आखा दे, ओह् अगर तुप्पो, लभदी ऐ ते ओह् जरूर सनाएओ। ते एह् मेरी जेह्ड़ी अपील ऐ, एह् कुलदीप चौधरी किप्पी हुंदे अग्गें, रेखा ठाकुर हुंदे अग्गें, रणवीर सिंह चिब हुंदे अग्गें, मोहन सिंह सलाथिया हुंदे अग्गें कि भाई तुप्पियै ते भेजो, अस कविता जरूर सनागे, छड़ें दा केह् जीना ऐ। ओह्दे बाद च सूरम सिंह जसरोटिया होर इक कविता इंदी ऐ जो पगड़ी, जेह्ड़ी डुग्गर पगड़ी ऐ, डुग्गर लबास दे कन्नै किन्ना ज्यादा म्हत्तव ऐ ओह्दा। एह् तुस सुनो, निक्की हारी कविता उ'नें लिखी दी, पर अच्छी कविता ऐ। जित्थै दिक्खो लब्भै नगरी नगरी, लम्मा कुर्ता तंग पजामा, सिरै सोभै पगड़ी। डोगरें दी पहचान ऐ तगड़ी, डोगरें दी पहचान ऐ तगड़ी। शिवालिक दी गोदा दिक्खो, इं'दा रैह्न बसेरा, दुद्ध देहीं ते मक्खन खंदे, कन्नै खंदे रबड़ी। डोगरें दी पहचान ऐ तगड़ी, डोगरें दी पहचान ऐ तगड़ी। हिरख प्यार ते मिट्ठी बोल्ली इं'दा सच्चा गैह्ना। लोक लाज थमां डरदे बौंह्दे, पैंची पांदे दबड़ी। डोगरें दी पहचान ऐ तगड़ी, डोगरें दी पहचान ऐ तगड़ी। देवदार दे जंगल दिक्खो, कंढियें दे फ्ही तूं मंदर दिक्खो। अकल ठकाने औंदी ऐ जेह्ड़ी न्हेरै जकड़ी। डोगरें दी पहचान ऐ तगड़ी, डोगरें दी पहचान ऐ तगड़ी। डोगरें दी वीरता दा लंबा बड़ा इतिहास। शैल छबीले गभरू दिक्खो, जिंद बड़ी ऐ तगड़ी। डोगरें दी पहचान ऐ तगड़ी, डोगरें दी पहचान ऐ तगड़ी। भारत दा ताज खुआंदा, डुग्गर साढ़ा रज्ज खुआंदा। जाई गिलगिता सरहदां दित्तियां बदली। नेईं रंग निं लब्भा रत्तू कन्नै, रंगी अपनी पगड़ी, डोगरें दी पहचान ऐ तगड़ी, डोगरें दी पहचान ऐ तगड़ी। जित्थै दिक्खो लब्भै नगरी नगरी, लंबा कुर्ता तंग पजामा, सिरै शोभै पगड़ी। जै डुग्गर, जै डोगरा। ते एह् ही सूरम सिंह हुंदी कविता पगड़ी। ते साथियो, अग्गें अज्ज तुसेंगी में सनान लगा, इक पैह्ले दिन असें सनाए हे दो पैरे, ते अज्ज बी दो पैरे सनाने। साढ़ी महान कवयित्री, जिसी सारे डोगरी च बोबो आखने आं, पद्मा सचदेव होर, उं'दे दो पैरे अज्ज राजे दी मंडियें दे बी में सनाना। पैह्ले बी दो सनाए हे ते दो अज्ज ते दो फिर कल सनाइयै ते एह् बी कविता साढ़ी खत्म होई जानी। एह् रणवीर सिंह चिब होर ने सानूं कविता भेजदे रौंह्दे न, उं'दा मता मता धन्नवाद। राजे दियां मंडियां, पद्मा सचदेव हुंदी कविता, एह् तुस सुनो। कंधां उच्चियां छूह्न समानै कन्नै, मैह्ल तगड़े माल खजाने कन्नै, एह् इट्टां सूहे रंगें भांदियां न, साढ़े लहुए दा चेता करांदियां न। साढ़े मुंढे पर उतरे शतीर जित्थे, जि'नें धुप्पे च सड़ियां कंधां चाढ़ी, एह् उदियां मंडियां तुंदियां न, एह् राजे दियां मंडियां तुंदियां न। बोले कन्नें गी तोप सनाई गेई, ओह् अज्ज बी बारां गेई। मेरे चन्ना दे चढ़ने दा बेला होआ, कोई छेड़ छड़ूका नेईं गैह्ना होआ। नंगे पैरें द्रौड़ियै लैने गे, आले सज्जने गी नेईं सैह्न गे। उदी बत्ता दा करियै लेई गेइयां, ओह् लोहे दियां कंडियां तुंदियां न, ओह् लोहे दियां कड़ियां तुंदियां न। एह् राजे दियां मंडियां तुंदियां न, एह् राजे दियां मंडियां तुंदियां न। एह् उं'दे दो पैरे में तुसेंगी अज्ज सनाए। दो पैरे तुसेंगी हून में कल सनाने न। ओह्दे बाद फिर कोई होर अच्छी कविता, बसंत राम बसंत हुंदी कविता अस इक तुप्पा दे आं, जां दीनू भाई पंत हुंदी, जेह्ड़ियां डिमांडां आई दियां न, जेल्लै ओह् रणबीर होर जां कोई बी गिप्पी होर भेजदे न, मरुए दे मिंजरें दी बी डिमांड ऐ कि ओह् लब्भी जानगियां ते फिर ओह् बी अस शुरू करगे। असें ते डोगरी दा साहित्य जो बी लखोए दा ऐ, साढ़े जेह्ड़े बजुर्गें दा, जेह्ड़े बड़े अच्छे लेखक, जो जो साढ़े कोल आया असें तुं'दे अग्गें रक्खना ऐ। और तुसें आने आह्ली जेह्ड़ी साढ़ी जेह्ड़ी नमीं पौंद ऐ, नमीं पीढ़ी ऐ, इ'नेंगी जरूर जागरूक करना ऐ डोगरी आस्तै, अपनी मातृभाशा आस्तै, अपनी मां बोली आस्तै। ते साथियो, चलचे हून अग्गें, अपने परिवार कन्नै गल्लबात करचे, जेह्ड़े सानूं कमेंट्स, मैसेज बगैरा आए दे न, क्योंकि ऐतवारा दी छुट्टी सारे मनाई। बलदेव राज होर ने, बालकृष्ण होर ने, जीत सिंह होर ने, रामपाल शर्मा, केवल कुमार, इक कंफ्यूज सर्किट बोर्ड आईडी ऐ इक, सतपाल शर्मा, गुरदास राधे, एह् सब लिखा दे न, जै डुग्गर, जै माता दी। बड़ी अच्छी कविता लग्गी और बड़ा अच्छा गै गीत बी सुनेआ जेह्ड़ा रोशी ने गाया। लोक गीत साढ़ा बहुत पॉपुलर गीत हा, ते ओह् आखदे कि इ'यै लेई बस जेह्ड़ी नमीं जेह्ड़ी पीढ़ी ऐ उ'नेंगी मौका देओ, उं'दे बी गीत सुनने गी लब्भन। कृष्ण कुमार शर्मा होर लिखा दे न, कोल्लू, बड़ी शैल जेह्ड़ी तुसें कविता ही, उ'नें आखेआ, कोल्लू दांदें दी किस्मत दिक्खो, कोल्लू जेह्ड़े चलांदे हे दांद, उं'दी किस्मत। ओह्दे पर उ'नें दो लाइनां भेजियां। कृष्ण कुमार शर्मा जिंदराई होर लिखा दे, बिजली औने कन्नै कोल्लू दा छुड़काया ते बेकार होई करी, अज्ज जा करदे बूचड़खाने। एह् दांदें दी किस्मत दिक्खो। बिजली औने कन्नै कोल्लू ते छुड़केआ ते बार होई करी, अज्ज जा करदे बूचड़खाने। मशीनां औने कन्नै जेह्ड़े नौजवान बेकार होआ करदे, अज्ज बे थां थां पर देआ करदे धरने। अग्गे अग्गे इस दुनिया च बेकार माह्नुएं दा केह् होआ, एह् छड़ा परमेश्वर गै जानै। इक राम दा नां गै सच्चा ऐ, अज्ज मनुक्ख बी करै इ'यै बखाने। बड़ा गैहराई कन्नै लिखदे न एह्। और इं'दी कविता जेह्ड़ी होंदी ऐ, लंबे स्टाइल च होंदी ऐ। जि'यां इ'नें डोगरी पर लिखी ही, त्र'ऊं खित्तें दी रानी अ'ऊं, त्रै गै नांऽ मेरे, डोगरी, डोगरी। त्र'ऊं अक्षरें दा नांऽ मेरा ते त्र'ऊं खित्तें दी रानी। जिंदराई साहब बी बड़ा अच्छा लिखदे न, तुस बी महाराज भेजा करो बड़ी अच्छियां। डाक्टर पवन बसोत्रा होरें मैसेज भेजे दा कि इक कविता ऐ, ओह् आखदे तुसें अद्धा मैसेज पढ़ेआ, अदालती दा धंधा, एह् कविता तुप्पियै सनाओ जित्थूं मर्जी तुप्पो। एह् कविता 10मीं दे जेह्ड़ा 1984 तो 1990 दे बिच डोगरी काव्य सिलेबस हा, ओह्दे बिच ही। इसी तुप्पियै ते जरूर सनाएओ, अदालती दा धंधा। ओह्दे बाद डोगरी चैनल ने, उं'दा इक आईडी, उं'दा इक मैसेज आए दा कि मता शैल करा दे ओ तुस, डोगरी गी प्रमोट करा दे ओ। तुस बी डोगरी चैनल जेह्ड़ी आईडी ऐ, एह् बी डोगरी आस्तै बड़ा अच्छा कम्म करा दे न। साढ़ी बी कोशिश इ'यै कि रलियै अस अपनी मां बोली दा प्रचार प्रसार करचै। दर्शन लाल सलोत्रा होर ने, जनक राज गुप्ता, पूरन चंद, पंजाबू राम, विशाल सलोत्रा, दारिका सलोत्रा, सुनील सलोत्रा, अश्विनी सलोत्रा, एह् ब्यासपुर परलाह दी पूरी टीम ऐ। और एह् आखा दे कि जेह्ड़ा कल तुसें कोट शोट पाए दा, कोई ब्याह दा चक्कर हा के? ब्याह् श्याह् चला दे इसलै, अस बी उद्धर गै गेदे हे। पर एह् में दर्शन लाल सलोत्रा हुंदे अग्गें मेरी अज्ज अपील ऐ कि जिन्ने बी तुं'दे कोल नांऽ हैन ना, इ'नें सारें गी आखो कि एह् सारे बंदे पर्सनल मैसेज करन ते सारे गै प्रोग्राम गी शेयर करन, ते फिर मजा आंदा कम्म चलाने दा। फिर लगदा ब्यासपुर प्रहलाद दी टीम साढ़ी एह् दिन रात साढ़े कन्नै कम्म करा दी ऐ। जै डुग्गर, जै डोगरी। रमन केसर हुंदा में तुसेंगी सनाई ओड़ेआ, में उं'दा मता मता धन्नवादी आं कि उ'नें जेह्ड़ियां गल्लां दस्सियां, बहुत दिला गी छूह्ने आह्लियां गल्लां हियां उं'दियां। राजू गुरु कुमार होर ना लिखा दे न कि केह् हाल ऐ तुं'दा? साढ़ा ठीक ऐ महाराज, तुस सनाओ, तुस बी ठीक ओ? आखदे खड्डो खड्ड दस्सो कोई नमीं चीज, सनागे जरूर खड्डो खड्ड महाराज तुसेंगी। अंकुश सिंह होर लिखा दे न कि कोह्लू वाली कविता अच्छी लगी और रोशी दा गीत भी बड़ा प्यारा हा। रणवीर सिंह ने भी अच्छी कविता गाई, ओह् भी बड़ा अच्छा लग्गेआ। पलविंदर सिंह होर लिखा दे, जै डुग्गर, जै डोगरी, रोशी दा गीत बड़ा प्यारा हा और रणवीर सिंह चिब हुंदी कविता भी, और मोहन सिंह सलाथिया हुंदी कोह्लू वाली कविता भी बड़ी अच्छी ही। रेखा ठाकुर होर लिखा दियां, बढ़िया प्रोग्राम हा, कविता ते मोहन जी हुंदा अंदाज बक्खरा गै हा और रोशी दी आवाज भी बड़ी प्यारी ही और चिब साहब दी कविता भी बड़ी अच्छी ही। कुल मिलाइयै प्रोग्राम बड़ा रंगें भरेआ और बड़ा अच्छा लग्गेआ। तुं'दा मता मता धन्नवाद जी। अनमोल मीनिया होर लिखा दे न कि कविता शैल लग्गी, रोशी दा भी गीत बहुत बधिया हा। राजेंद्र राजेंद्र ते पदम मल्हार होर साढ़े जेह्ड़े जम्मू यूनिवर्सिटी च डोगरी विभाग दे जेह्ड़े उत्थै प्रोफेसर न, डाक्टर पदम मल्हार होर लिखा दे न कि इ'यां गै सेवा करदे र'वो डोगरी दी, इक दिन फल मिलना। बिल्कुल जी, अस बी लग्गे दे आं, तुं'दा साथ चाहिदा। सतीश कुमार होर लिखा दे न, जै दाता रणपत देव जी, जै दाते दी जी। भीष्म गुप्ता जी ने, प्रीतम लाल ने, गुलशन शर्मा होर ने, विजय शर्मा होर ने, रणवीर चिब होर ने, नरेश सिंह होर ने, सुरेंद्र कुमार, सुभाष चंद्र, सब लिखा दे, मता शैल लग्गेआ तुं'दा प्रोग्राम, कविता बड़ी अच्छी ही, कोह्लू, और कन्नै गै रोशी दा गीत बी बड़ा प्यारा लग्गेआ। जे पी बाली होर लिखा दे न कि कोह्लू कविता जेह्ड़ी ऐ डुग्गर देश दे लिए इक बड़ा अच्छा मैसेज ऐ, और एह् सारे लोकें इस कविता गी, जेह्ड़ी केहरि सिंह मधुकर दी कविता कोह्लू, इसी परतियै पढ़ना चाहिदा, एह् अज्ज दे जमाने पर बिल्कुल ठीक बैठदी ऐ। संजय कुमार होर लिखा दे न कि खड्डो खड्ड सनाओ कुछ, बिल्कुल सनागे जी। जरनैल ठाकुर होर लिखा दे न कि जै डुग्गर जै डोगरी। पंडित विजय भारद्वाज होर बी लिखा दे न जै डुग्गर जै डोगरी। सुशील कुमार होर लिखा दे न कि बड़ा शैल तुं'दा प्रोग्राम ऐ और अच्छा लगदा ऐ। राज थापा होर न, ओह्दे बाद च राहुल मन्याल होर न, अश्विनी शर्मा न, अयोध्या नाथ न, श्याम लाल ते जुगल किशोर, तरसेम गुप्ता ते राम दुबे, तरसेम शर्मा ते सुरेश पंडित होर लिखा दे न जै डुग्गर जै डोगरी। प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ और इस प्रोग्राम दी आखदे अवधि थोह्ड़ी होर बधाओ। ओह्दे बाद च किरण मगोत्रा होर लिखा दियां न कि बड़ा अच्छा प्रोग्राम ऐ, मता शैल लग्गेआ, जै डुग्गर जै डोगरी। बिल्लू अंगुराल होर लिखा दे न जै डुग्गर जै डोगरी। विपिन वर्मा, दलीप सिंह ते करनैल चंद्र शर्मा और किशोर चंद्र सडोत्रा होर लिखा दे न कि प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, जै डुग्गर जै डोगरी, जै माता दी। ओह्दे बाद कुलदीप चौधरी किप्पी होर लिखा दे न कि अजें जेह्ड़े अजय एथमिया जिन जम्मू यूनिवर्सिटी दे बिच जेह्ड़ा अपना सनाई हियां दो लाइनां, ते रोशी होरें मती मती बधाई ऐ, नमीं पीढ़ी दे लोक न, अच्छा लिखदे न। ओह्दे बाद च ओह् लिखा दे कि मोहन दा ते कोई जवाब गै नेईं, ओह् बाल कमाल कविता पढ़दे बी और लिखदे बी बड़ा अच्छा न। और रणवीर हुंदी बी कविता बड़ी अच्छी लग्गी। ओह् लिखा दे न कि मधुकर होर ते पद्मा सचदेव होर ते यश शर्मा, वेदपाल दीप होर, एह् चारे पिल्लर न। और इं'दे बिच्चा मिगी द'ऊं दी सदारत कविता पढ़ने दा मौका बी लब्भे दा ऐ, यश शर्मा होर ते पद्मा सचदेव होर, जि'नेंगी बुब्बू आखने आं। ते मिगी बड़ा अच्छा लग्गेआ तुं'दा प्रोग्राम, पूरा कंपाइल करियै अच्छा प्रोग्राम ऐ। कुलदीप जी, तुसें बी दो त्रै दिन सानूं गीत भेजना चाह्न्ने आं कि हून कल तुस बी इक गीत होर भेजो। थुआढ़े बी गीत बड़े अच्छे होंदे न, बड़ा गैहराई कन्नै तुस लिखदे ओ। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे जिन्ने बी तुं'दे मैसेज हे, असें तुं'दे कन्नै गल्लबात कीती ऐ। और चाह्न्ने आं कि बस इ'यै लेहा सिलसिला साढ़ा चलदा र'वै, तुस मैसेज कमेंट करदे र'वो, प्रोग्राम गी अग्गें तक्कर पजाना ऐ। जि'यां बी साढ़ी कोशिश होग, अग्गें लेइयै चलना ऐ। श्याम लाल शर्मा होरें परसों सानूं दाड़ा मारेआ कि सारे कमेंट पढ़ा करेओ, ते आपूं अज्ज उ'नें मैसेज गै निं कीते दा। जै डुग्गर, जै डोगरी। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। जै माता दी।